आज होची उपासर राती ଆଉ ସେ କଥା କହିଲା ବେଳକୁ ମତେ ଭାରି ଲାଜ ଲାଗୁଛି ସେ ପାଦ ଚିପି ଚିପି ଆସିବେ ହଁ ଇଏ କାଳିଆ ମତେ ଚାପୁଡି ଧରିବେ ହେଲେ ଗୋଟେ ଅଡୁଆ ଭିତରେ ମୁସ୍କିଲ ରହିଯାଇଛି ମୁଁ ଟିକେ ଅନ୍ଧାର କାଢି ତେଣୁ ଏକଥା ସିଏ ଜାଣନ୍ତିନି ହଉ ଛାଡ ମୁଁ ତ ତାଙ୍କ ସାଇଜ ଜାଣିଛି ହାତ ମାରି ବଳେ ଜାଣିପାରିବିନି ଧୀରେ ଧୀରେ ଅନ୍ଧାର ହବାକୁ ବସିଲାଣି ମୋର ବେଳା ବୁଡିଲା ଲୋ ବେଳା ମତେ ଅନ୍ଧାର ଦେଖିଲେ ଡର ମାଡେ ମୁଁ ଶଳାଟି ବାଜି ଭଲ ଅନ୍ଧାର କୋଡା ନା କଷ୍ଟେ ମଷ୍ଟେ ଡର ପଚାରେ ଚାଲିଯିମି ନା ଆଉ ମୋ ତିନିଶର ବାସନା ଜାଣିଛି ଶୁଙ୍କିକି ଧରି ପକେଇବି ନାକି ଆଣିବି ଆଉ ଆଇଲା ଅନ୍ଧାର ମାଡି ଆଇଲା ଲୋ ସପା ଖାଇ ଛୋଟ ନ ମିଳୁ सेटा अंधार कोना ये अंधार काणी ये मौका तो नादी देनी आ काणी सेटा का सहित कथा हो जे आ डेरी काई करू छ मोर खाली कोन हे जाउची ले तोर कोन हे अछि मोर पासे ढाई ढाई हे ना साड़ी भी नहीं ये मौका रे चुची पक ना आज छाड़ी डरी के तो ये नादी देबे माळा मग कोळार माळा असं माळा ये गोरा कोण कोचा कोसा सुबुटी नाही
ବିଲେଇଟା ବୋଧେ ଦୁଧ ଖାଉଛି ନା କୋଉଠି? ये सोळा पूरा बिलेटा पहुंचे भाई हाय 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 ये सोळा की दूध तो पीवा नहीं काबुड़ी की सीट काटी ले दो भाई हाय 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 बाळा बाळा मग गोळ्यारो माळा अशा बाळा तुम्ही मुद्दाशी कुठे की नाही चाललो ତମକୁ ହାଲିଆ ଲାଗିଥିବ ଯାଅ କ୍ଷୀର ଗ୍ଲାସ ଅଛି ପିଇ ଦେଇ ଶୋଇପଡ଼ ମତେ କଣ ହାଲିଆ ଲାଗିବ କୋଠି ଦେଖୁଛୁ वादे पाड़ ताड़ दे में पे मोटे हालिया कहीं ना क्यों भी होला तम देहर बळ तो सब मो पाखु पळे आसला मते हालिया लागुची अथवा तमे कहउछ जे पहाड़ ताड़ी दबो बाळा मु तो सोळा एक पर्यंत किछि कोरिनी बाळा मोर तो सबुआडे अंधार तोमर कोन एते कष्ट होला सोळा ये जा हेलानी ये माइके सोळा बुझिबनी आउ ये राती पाऊ मु ता कथा बुझिमी एडी कोडी टिके सुसु कतई सोई पड़िबी हाइनी तमे सेमित होउ दा मु सोइली पाइছি ଆଉ କଣ କରିବି ମାଇକିଆ ପୁରା ପାଇଛି ଆଉ ତା କଥା ନ ମାନେ ହଇରାଣ ହେଲେ ନା ମତେ ପକେଇ ମୁତିକି ଶୋଇ ପଡିବି ଏଇଠି ରାତି ପାଉଟାକୁ କାଲି ची एड़ा कोन बोली डालो ये सोळा पकड़ी डाले निकली बड़ा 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 कोन तमे जाने मो आज बासर रखी बोली गोटे आमर नुआ पड़ोसर गोटे कोल्ड ड्रिंक्स आसे मु आनी थिनी तम पई सोदारे अरे अरे बड़ा कोन एते खारिया खारिया लागुची जे तू जानी ना बाड़ा नी नुआ कोल्ड ड्रिंक्स एतरो भारत जोरा 23 मासे सुचेची जानी छ ना त ना कोण कोन मूत्र नाड़ कोल्ड ड्रिंक्स तमे बड़े काम करो मु सोइली तमे आसो सोइबो जाओ थोड़ा पहुंची फोटो पाई से तापर देखिबा को पूरी पड़ी दिला